तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता क्या गलती की मैंने। ओकर पियई ल ब्रह्मा लिखे कथे, वो ताली बजाव ना। जिकर जिकर के घर के मन नी पिए ते ते मन बजाव भाई। अब कइसे समझाबे ले तो? जेकर पियई ल ब्रह्मा लिखे कथे त मैं पाँव परत हों, मन ल बताबे। जे गाड़ी पेट्रोल में चलथे बहिनी, तेम पेट्रोल ल डारथे माटी, तेला कोई नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही, गुंगवा फेंक दिही। जे गाड़ी डीजल में चलथे, तेम डीजल डारे जाथे, पानी ल कोई नी डारे। डीजल डारे के में डीजल डारथे, पेट्रोल डारे के में पेट्रोल डारथे। एक झन बहिनी पहिली बार नावा स्कूटी धर के पेट्रोल टंकी में गे रहय। अब पेट्रोल डरइया ल किहिस, भाई, 2 लीटर डार तो। पेट्रोल डरइया नी डारों कहि दिस। ए पार वाला कर गिस, भाई, जल्दी 2 लीटर डार तो। वहू नी डारों किहिस तहन भड़क गे। तोर मालिक ला बलाओं का, बता न का करही किहिस, सही में फोन कर दिस। पेट्रोल टंकी वाला आगे, का होगे? 2 लीटर पेट्रोल डार कहत हों त नी डारों कथे। अस बत्ती दिस टुरा मन ला, एकरे बर रखे हों तोला। काबर पेट्रोल नी डारत हो? त लइका मन का कहय, पेट्रोल डारे बर डारे रतेन साहब, लेकिन एकर गाड़ी ल देख ना, एकर फटफटी ह बैटरी वाला ए कहय वो। भगवान ए तन ला अस चार्जिंग करके भेजे हे पगला, एमे का डारत हस, इहाँ के इंजन मन नी बइठी। अब याद रखबे, जे गाड़ी के इंजन बइठथे, कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। ये देव दुर्लभ तन ला कबाड़ी होय से बचाव यार, एला मंजिल तक पहुंचाव। एकर मंजिल का? साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जही परलोक संवारा। आवव, ये जिनगी गाड़ी ल मोक्ष धाम तक कइसे लेगन? सड़क में जगह जगह बोर्ड टंगा हे, कार्य प्रगति पर है, सावधान, नजरें हटी, दुर्घटना घटी। एक जगह लिखा रहय, अंधा मोड़ है कहिके। हमन गाड़ी वाला ल हुदरेन, बाबू रे, धीरे धीरे, 10-20 में चलाओगे तो बार बार मिलेंगे, 90-100 में चलाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे। तब जी, कई जगह लिखाए रथे वो, धीरे चलें, सामने स्कूल है। एक झन लइका 3 दिन होगे रहय, प्रार्थना होय के बाद स्कूल आय। गुरुजी खड़े करिस, कस रे, के बजे निकलथस घर ले? हम तो 9 बजे के निकल जथन गुरुजी। लबरा, 9 बजे के निकल जथन गुरुजी कि 11 बजे आथस, का करथस? तब बताइस वो, हम ओकर आथन त लिखा हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है कहय ले। त सड़क में चलइया गाड़ी बर जब अतका सावधानी हे, त ये जीवन के गाड़ी ल कइसे चलावन, कहाँ चलावन, ये गीत के संग जानन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुवरिया जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुवरिया जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के सभा म जाके एला देखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुवरिया जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। ये गाड़ी वाला भैया, सुन तो ये गाड़ी वाला भैया, ये गाड़ी वाला भैया, सुन तो ये गाड़ी वाला भैया। मोला ले चलबे का, मोला ले चलबे का जी गाड़ी वाला, ते हा मेला अवधपुर के। मोला ले चलबे का जी गाड़ी वाला, ते मेला अवधपुर के। हाँ, ये गाड़ी वाला भैया, सुन तो ये गाड़ी वाला भैया। ये गाड़ी वाला भैया, ये गाड़ी वाला भैया। मोला ले चलबे का, मोला ले चलबे का जी गाड़ी वाला, ते हा मेला अवधपुर के। मोला ले चलबे का जी गाड़ी वाला, ते मेला अवधपुर के। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुवरिया जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुवरिया जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुवरिया जाना हे। बोलो भक्तवत्सल भगवान की जय। भगवान राम सुंदर जंगल में, चित्रकूट में फूल मन ला चुन चुन के माता जानकी ल गहना पहनात रहय। ओतकी बेरा वो सुरपति सुत धरि बायस बेसा। स्वर्ग के राजा देवराज इंद्र के बेटा, जेकर नाम हे जयंत। कोनो तुलसीदास ला पूछिस, कथे, "कस महाराज, एला जयंत आगे कहिके नी लिखे, भारी लंबा परिचय दे हस।" सुरपति सुत, देवराज इंद्र के बेटा कहिके बताना का जरूरी हे? तुलसीदास जी किहिस कि बड़े आदमी मन के टूरा मन ह डिंगराच रथे किहिस। हाँ, इहाँ के बात नी कहत हों। अटियाहच पाबे, स्वर्ग के राजा अलवा जलवा हे। ते बड़े बड़े मंत्री के टूरा मन ला देखबे ना, ओकर ददा ल जादा पावर ओमन मारथे। त अइसने पावर देखाय बर आहे, तेकरे सेती केहेंव किहिस। अउ जे अइसना काम करही ना, तेकर मैं नामे नी लेंव अभी किहिस। त एकर नाम हे जयंत। जयंत के मतलब होथे बहिनी हो, जय धन अंत। जे अपन हाथ में जय के अंत करवा डरिस, तेला कथे जयंत। अब ए काबर आहे चित्रकूट में, त जयंत के पत्नी के नाम हे कीर्ति देवी। एक बार देवी कीर्ति अपन पति ला जाके बताइस कि महाराज, मैं अपन सखी दासी मन सन पंचवटी के पहिली जे चित्रकूट हे, उहाँ घूमे ल गे रहेंव। अउ आज उही चित्रकूट में भगवान राम निवास करत हे। जे राम के चर्चा स्वर्ग में कई दिन ले होवत हे, कई साल ले, जा न तहूँ ओकरे दर्शन करके आ जा। अपन पत्नी के बात ल मानिस कि भगवान ए कथे, चल न, अब्बड़ दिन के राम के नाम सुनत रथों, त मैं दर्शन कर लूं भगवान ए त कहिके। जयंत ह भगवान ए कहिके आहे राम ला। अउ आके देखिस त का देखिस? एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। सीतहि पहिराए प्रभु सादर। मस्त मुस्कुरा मुस्कुरा कइसे माला ल पहिनात हे, गजरा ल पहिनात हे, वा बाला पहिनात हे। जयंत कथे, "इही ल भगवान ए कथे रे, जे अपन घरवाली के सिंगार करत हे, कोई भगवान होही?" भगवान ह सिंगार नी करे, भगवान कइसे रथे? माया गुण गोपार। भगवान के इसना रथे, माया गुण गोपार रथे। अब ये तो घरवाली सिंगार करत हे, ये पक्का कामी हे किस। मैं एक चीज निवेदन करों बहिनियों, पूरा रामचरित मानस में दू चीज के फर्क कर पाना बड़ा मुश्किल हे। एक ल कथे लीला अउ दूसरा ल कथे चरित्र। लीला का हरे? जे खेलत हे ते ह लीला हे, अउ चरित्र वो हरे जेन ह वास्तविक में करत हे। हमर गांव तीर में 5 दिन के लीला होत रहय वो। तीसरा दिन अभिमन्यु, वीर अभिमन्यु के लीला रहय, एक झन सियान दाई के नाती ल पाड़ दे रहय। बड़ जोरदार रहय वो लइका हा, 15-16 साल के। मंच में निकलिस, आज ओकर सियनहिन ला पता चल गे डोकरी दाई ला। डोकरी ये 7 बजे के बइठ गे रहय लउठी धर के आगू में, अउ पेटी वाला ल कहय, "आन गा, लेन गा, चालू करोन गा, ए डोसन, चालू करोन गा," कहय हलाकान कर दे रहय बाजा पेटी वाला मन। "चलो रे" किस, 8 बजे शुरू करिस, ओ तहन 10 रुपया लेके दिस, आज मोर नाती निकलही कहिके। लीला बड़ जोरदार जमे रिहिस वो। आखिरी आखिरी समय आइस, अब मन्यु ला चपक के दुर्योधन, दुशासन, कर्ण मन ह चपके हे, अउ अभिमन्यु चिल्लात हे, "बचाओ।" डोकरी खड़े होगे, "मोर नाती ल मार डरही का दई?" फेर अभिमन्यु चिल्लात हे, "बचाओ।" डोकरी लउठी ल धर के गिस, अस मरई मारिस दुर्योधन कर्ण मन ला। बिहान दिन बइठका होइस अउ डोकरी ल डांड़ पर गे। त मैं काबर बतात हों, लीला के बेर लीला देख अउ नाती के बेर नाती देखबे तभे मजा आही। ए ह लीला देखत हे अउ काकर सुरता करत हे? नाती के। अरे भगवान तो माया गुण गोपार होथे। जयंत ह फंस गे बहिनी हो। लीला में चरित्र के आरोप करिस। जे दिन हम लीला अउ चरित्र ल नी समझबो ना, वो दिन फंसथे। पूरा रामचरित मानस में जतका पात्र मन ह मोह से ग्रसित होहे, चाहे सती हो, सती भी बन लीला में फंस गे, विरह लीला में, जयंत बन लीला में, ब्रह्मा जी विवाह लीला में, बाल लीला में, काग भुसुंडी, आगे चल के रणलीला में गरुड़ अउ राजलीला में ब्रह्मा जी। जहां जहां लीला अउ चरित्र के बीच में अंतर समझ नहीं, उहां उहां बड़े बड़े पात्र मन फंस गे हे। आवा, मैं आप ला ये बताना चाहत हों कि आज भगवान सिंगार करत हे, ओला देखत हे जयंत हा। जयंत काबर आहे? एकर सेती के भगवान हे कहिके, लेकिन ओला विश्वास नहीं होइस भगवान हे तेकर। काबर? मुश्किलें होती है आसान बड़ी मुश्किल से, आदमी बनता है इंसान बड़ी मुश्किल से, ढूंढने वाले को मिल जाते हैं प्रभु, लेकिन आंख कर सकती है पहचान बड़ी मुश्किल से। ये दूनों ठन आंखी में भगवान चिन्हा जाही वो। ये का देखे के? ये रिश्ता क्या कहलाता है? कुछ नहीं कहलाए बहिनी, झम ले विज्ञापन भराही लंबे काले घने बालों के लिए। बालों को रेशमी और मुलायम बनाने के लिए डाबर आंवला लगाएं कि कस तेल बेचत हो हीरोइन हा, ओकर घर वाला आज ले चेंदवा परे हे। तब वो, त ये उही मन ला देखे के वो भगवान कामे दिखथे। ज्ञान विराग नयन उर गारी। भगवान ला समझे बर ज्ञान और वैराग्य के आंखी चाहिए, और जे आंखी में राग और द्वेष के मोतियाबिंद छपा गे हे, जेला उघारे बर कोनो संत गुरु के चरण धूल के जरूरत हे। ए आंखी में नहीं दिखे भगवान। जयंत नहीं समझ पाइस कि अरे यार, कि जे घरवाली के सिंगार करत हे कोई भगवान होही? भगवान सिंगार नहीं कर सके, पर मैं निवेदन करत हों, दुनिया के जतका सिंगार हे ते केवल भगवान के बनाए हरे। अब ऐसे समझ नहीं आ, देख लो, ते ह कागज के फूल बना ले, अउ वो सूंघ, अबे सूंघना हे कि कइसे सेंट ला फोंय फोंय मार ले रबे, क्या चल रहा है, फाक चल रहा है कहिके, त कतक दिन ले दम धरही बहू ह। शायर कथे कि सच्चाई मिट नहीं सकती बनावट की वसूलों से, और खुशबू आ नहीं सकती कागज की फूलों से। फूल के जे सच्चा सिंगार हे बहिनी हो, तेल भगवान करथे। हमर मन के टेम्परी हे, अउ वइसे समझ नइ आय त अपन अपन चूंदी के बारे में सोच लो। उहाँ ल करिया हो का हे तिही असली हे वो। इहाँ एक बात पंड़ा गे हे तेन ते कतको चुप रे रा। 15 दिन होही तहन झऊ कही वो। काबर हमर मन के नकली वाला हे। पूरा ये जीवन हा भगवान के सिंगारल हे। एकर सबसे सुंदर उदाहरण ये तन हे बहिनी हो। कतका सोच सोच के लगा हे, एको बार सोचो ना, सबके आँखी ल आघू म लगा हे। एको बार सोचे हो, मैं सोचों, 12 एकड़ पीछू डहन परिया लहुटे हे। मान लो ये दुनों ठन आँखी भर ला आघू के जगह म पीछू म लगातिस त का होतिस? परोसिन गांव ल आतिस, हमर दाई गांव मड़ई होइस फलानीन, बड़ महफिल रिहिस या, सब मिठई मन सिरा गे, तोर बर केरा ल लाहूं बहिनी, कि केरा ल मुंह म गोंद देतिस, तेला खाते। आँखी त पीछू डहन रतिस, वो काला जानते। सबके नाक ल अइसे खाल्हे बना हे बहिनी, टमड़ो नो। मैं कई बार सोचे हूँ, पूरा गंदा वातावरण नीचे में रथे, मान लो नाक ल अइसे ऊपर लहुटा देतिस त का होतिस? शुद्ध हवा आतिस, आदमी बीमार नहीं पड़तिस। नाक ऊपर रतिस त एक झन लइका का कहाय या, अउ हमला सर्दी धरतिस त का कहाय? टार रे टूरा, तहू रंग रंग के पूछथस कहां मैं। मान लो ये नाक ऊपर डहर रतिस त का होतिस बताओ? हमरे मन के कहत हों, रामायण वाला मन के। चल गोलू, गुपचुप खाय ल जाबो कि जात हस। आधा बीच में गे हस, नाक ऊपर वाला हे, अउ कहूँ गदगद गदगद पानी गिरतिस त कहाँ गुपचुप खाते गोलू, आधा बीच में उबुक चुबुक हो जाते। तब जी सबके हाथ के नाखून बाढ़थे, सिर के बाल बाढ़थे। सोचो, अइसने कहूँ आँखी के दे वाले मन बाढ़तिस त टेपरा मन। जय राम कतिस तइसे लहुटाय ल लागतिस, जय राम, नित बिजली खंभा म झपा जते। तब वो का का सोच के बना हे ना, नींद परबे तहने शटर गिर जथे अइसे। कतका सुंदर व्यवस्था हे। मान लो एक आध दिन अतका बड़ काड़ी ल टेका लेबे, अइसे नाक सुतबे त कतका नींद परही। अजब तेरी कारीगरी रे करतार, अजब तेरी कारीगरी रे करतार। भगवान अतका सुंदर सिंगार करे हे, आज उही भगवान ला सिंगार करत देखी, जयंत कथे भगवान नहीं हो सके। अब ये भगवान होही त एकर कर अब्बड़ बल होही, मैं परीक्षा ले ले लूं। अब गौर करना, मानस में बड़े बड़े पात्र होहे भगवान के परीक्षा ले बर, लेकिन का भगवान परीक्षा के विषय? भगवान परीक्षा के नहीं, भगवान प्रतीक्षा के विषय। हमर जीवन में तीन चीज रहना चाहिए बहिनी हो, पहला पुरुषार्थ, फिर प्रार्थना और तीसरा प्रतीक्षा। पर जयंत कथे कि मैं परीक्षा ले ले लूं। ये तइसे हो गे वो, एक ठन हाथी बीमार पड़ गे, गांव वाले मन धक लकर ट्रक में जोर के ले गिस, अस्पताल में भर्ती करिस। गांव के तीन झन सियान मन पैसा वैसा धर के गिस अस्पताल में। सियान मन जब गिस ना तो हाथी ला बड़े जान पलंग में सुताए रहय, यहा रोठा ग्लूकोस के बाटल चढ़े रहय। सियान मन गोल घूम के देखिस, बने सीरियस हो गे तइसे लगथे। एक झन के नजर पड़ गे, बगल में अउ पलंग रहय, तेम चांटी सुते रहय। सियान मन किस हाथी बीमार हे तेल देखे ला आहन, अबे चांटी के बारे में नहीं जानत हन, एला कइसे लागत हे? चल ना आहन ते यहू ल पूछ लेथन, गांव के सियान अन किस। सियान मन जाके चांटी ल किहिस, चांटी, हाथी बीमार हे तेला देखे ला रेहेन भाई, तोर बारे में नहीं जानत रेहेन, तोला कइसे लागत हे? पलंग में सुते सुते चांटी किस, मोला कुछ नहीं लागत हे। सियान मन कथे कि अरे हाथी जब बीमार हे त पलंग में सुते हे, तोला कहीं नहीं लागत, ते कार सुते होबे। तब चांटी बताइस वो, हाथी बीमार हे गा, हो सकथे हाथी ल कहूं खून के जरूरत पड़ जही, त मैं खून दे बर आहूं, कहे वो चांटी। चांटी कोई खून दी हाथी ला, एक आध झन उही ल खून दी। त गा, त चांटी बरोबर जेकर औकात हे, बाबा तुलसी कथे कि जिमि पिपीलिका सागर थहा। आज चांटी के बरोबर जेकर औकात हे, ते भगवान के परीक्षा लिही। पर का करबे, जब नाश मनुज पर छाता है, पहले विवेक मर जाता है। अब ये काबर अतका कन होहे, ओकर कारण हे, बाबा तुलसी परिचय देथे, सुरपति सुत धरि बायस बेसा। बड़े घर के टूरा हे ना डिंगरा, वो का कहाथे, मोर बाप अलवा जलवा नोहे, स्वर्ग के राजा हे, देवराज इंद्र हे। अब एकर बाप हा, वो अयोध्या के, मैं अभी पावर में हूँ, ये बनवासी हे, त मैं परीक्षा ले सकत हूँ, स्वर्ग के राजा के बेटा हूँ। कई बार ओवर कॉन्फिडेंस ना बहुत धोखा देथे भाई। एक झन आदमी ना सबला जान डरे कथे, तोर कर कदे कर घड़ी गंवा हे तेला बता दे, काकर बइला गंवा हे तेला बता दे, उंकरे घर चोरहा निंगे। ओकर श्रीमती किहिस, जी कोई आहे तइसे लागथे। त वो किहिस, अरे मैं जानता हूँ, वो सबला जानथे वो, मैं जानता हूँ किहिस। एक कन होइस फेर मिट गइस, ओकर बाई कथे गोदरेज कर चल दे हे तइसे लागथे। अरे मैं जानता हूँ, सबला हेर के मोटरा बांध के रुपया पइसा सोना चांदी ल धर के रेंगत रहय। ओकर बाई किहिस, सबो ल धर के जात तइसे लागथे वही दे, मैं जानता हूँ किहिस। चोर रहय ते खसक दिस त पथरा ल जाने। वो जानथोंच कहिके ओवर कॉन्फिडेंस में नींद पर गे ओकर। त ओवर कॉन्फिडेंस ह, जादा आत्मविश्वास ह घलो धोखा देथे। बड़े आदमी के बेटा हूँ कहिके राम के परीक्षा ले बर, सुरपति सुत धरि बायस बेसा, सठ चाहत रघुपति बल देखा। माता जानकी स्फटिक शिला में बइठे हे, पाँव ला लमा हे, राम जी हे तेन अपन सिर ला सीता जी के गोदी में करके आँखी ल मूंदे हे। वो पत्थर के विशेषता हे बहिनी हो, स्फटिक शिला के। स्फटिक शिला भी हमन गे रेहेन त देखे हन, भुरवा भुरवा हे। ते भरे गर्मी में जा, अउ भरे गर्मी में जाके वो पत्थर ला छू के देखबे, वो ठंडाच रही। कतको तापमान रहय, वो पत्थर के विशेषता हे, वो बहुत ठंडा हे, अउ ओमे बइठे से बड़ अच्छा लागथे। आज माता जानकी स्फटिक शिला में बइठे हे, राम जी हे अपन सिर ला ओकर गोदी में रख के आँखी ल मूंदे हे। ओतकी बेरा कौआ बन के जयंत हा सीता चरण चोंच हति भागा, मूढ़ मंद मति कारण कागा। माता जानकी के पाँव में बइठ गे, अउ अस चबई चाबिस, अस ठोनकई ठोनकिस। मोला आज ले एक चीज समझ नहीं आय, जयंत काबर गे हे? राम के परीक्षा ले बर कि राम ह भगवान ए कि नो हे, भगवान होही तेकर कर अब्बड़ बल होही, त राम के परीक्षा ले बर गे हे अउ सीता गोड़ ला चाबत हे। तुमन ये बतावो, एक आदमी मुड़ी पिरात रथे अउ बाम ला तुमन ह गोड़ में लगाथो। मुड़ी पिरात त मुड़ी में लगाहू र भई, त राम के गोड़ ला नी चाबतिस कथों वो मैं। पर मानस के दू पात्र अतका उटपुटांग हे, एक रावण अउ दूसरा जयंत। दुनों झन वेश बदले वाला, एक झन आवा निकट जती के बेसा, अउ एक झन सुरपति सुत धरि बायस बेसा, अउ दुनों झन सीता ल दुख दे हे। जयंत अतका चबई चाबे हे बहिनी कि खून निकलिस नहीं, चला बोहाय बर धर लिस। पर धन्य हे माँ सीता, पाँव ल नी हलात हे, अउ काबर नी हलात हे? चलो पहिली एक प्यारा से गीत के संग चर्चा करबो। बोल सियावर राम चंद्र की जय। ये जीवन में हमर कर दू चीज हे, भगवान और अभिमान। हमला का करना चाहिए? मैं त कथों कि भाई अभिमान ला छोड़ अउ भगवाने ल धर, अन्यथा का होही? किस तन पे इतरायो जो बना है हाड़ मांस से, रखने वाला कोई नहीं जब तन से निकले सांस रे। किस धन पे इतरायो जो पड़ा यहीं रह जाए। आदमी जियत भर ले धन, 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 धन अस रपोटत हे। मरे के बाद का होथे जानथो? तोर लइका मन घोषणा कर देथे, आज तो फलाना निधन कहिके। ते धन धन कहत रहे पगला, कार्ड म लिखवा दिस निधन कहिके। का काम के धन यार? किस धन पे इतरायो जो पड़ा यहीं रह जाए, कोठी बंगला माल माल खजाना, कुछ ना संग मा जाय। बोलो है ना, है ना, है ना, बोलो है ना, है ना, है ना, बोलो है ना, है ना, है ना, बोलो है ना। बोलो है ना, है ना, है ना, बोलो है ना, है ना, है ना, बोलो है ना, है ना, है ना, बोलो है ना। का के करथस गुमानी रे, चार दिनिया जवानी। का के करथस गुमानी रे, चार दिनिया जवानी। हाँ, का के करथस गुमानी रे, चार दिनिया जवानी। का के करथस गुमानी रे, चार दिनिया जवानी। सदा नइ राहे, सदा नइ राहे। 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 तोरी ये धन दोगानी रे, चार दिनिया जवानी।